लास्ट क्वेश्चन, हमर छत्तीसगढ़ के जम्मो यूट्यूबर मन बर हरे, काबर कि आप ला देख के ही ओमन भी कॉमेडी करथे, ओमन भी आगे बढ़े के कोशिश करथे। बढ़िया सवाल पूछे तो जंगू भाई। ओमन ला आप मन कैसे प्रोत्साहित करू? ओमन ला भी आगे बढ़ना है, ओमन भी जूझत हे, तो आप मन के जो काम करे जो तरीका है, जो आप मन जो फॉलो करे, ओला चीज़ आप मन बताओ। बिल्कुल, जितना भी मोर मयारू भाई मन हावे, यूट्यूबर मन हा, और मैं तो खुद टिकटॉक से उठे हन, फिर यूट्यूब में आए हन, और आप मन जानथो कि हमन कहाँ से कतना मेहनत करे लागथे हर यूट्यूबर मन ला, कब खुद कंटेंट बनाना रथे, खुद शूट करना रथे, खुद एडिट करना रथे। तो यहाँ हीरो सिर्फ आपके कंटेंट रथे यूट्यूब में। अगर पब्लिक आपके कंटेंट ला अगर पसंद कर लिस, तो फिर आप ला लगातार वो बना के रखना पड़ही कि आप हमेशा वही कंटेंट दो जो वो देखना चाहथे। और हमर मयारू मन में अभी देखत हूँ कि हमर यूट्यूब के जो कम्युनिटी है हमर छत्तीसगढ़ के, बहुत कम अभी वीडियो बनत हे। जैसे कि मैं अभी बहुत दिन हो गए वीडियो नहीं डाले हूँ, मैं सबके, हर जन के वीडियो ला सर्च करत हूँ कि कौन कॉमेडी वीडियो डाले, कौन नहीं डाले, ऐसे करके। हाँ, हाँ। लेकिन एक ठो अगर मार्केट रथे तो फिर वो कहीं ना कहीं जो दूसरा यूट्यूबर रथे ना, ओला प्रभाव करथे, ओकर में भी व्यूज जाथे। तो ओकर सजेशन में मैं आता हूँ, मोर सजेशन में वो जाथे। हाँ। तो संगवारी हो, तो ओकर से हमर बोली भाखा बाढ़बे करही। लेकिन आप मन के कंटेंट ला हमेशा आदमी नया खोजना चाहथे। जैसे कि जब मैं शुरुआत करे रहे हूँ तो फिर मैं भुवन बम सर के कॉपी करके वीडियो बना रहे हूँ, ओकर से होके कि चार पाँच ठो रख रहे हूँ, कुछ नया लागिस आदमी मन ला, तो ओमन हा बिल्कुल उतना बहुत ज़्यादा प्यार दिन हे। फिर मैं बहुत सारा कैरेक्टर लाया, मैं भैरा काका, बेड़ू वगैरह, तो वो छत्तीसगढ़ी बोली भाखा में ही रहिस हे, लेकिन अलग टच दिवाए के कोशिश करे, ओमन जिंदा हे टाइप के फील करे। बिल्कुल। अच्छा, यूट्यूब में भैरा काका अभी अब चाय वाय करके भी आत हेवे, एकर बाद अउ का कुछ नवा देखे बर मिली, वो लोग कुछ बताते हो? जैसे कि अभी मैं हर दूसरा इंटरव्यू में भी बताया हूँ कि जेकर नाम से मोला आज उपलब्धि मिले है, आज तक वो स्क्रीन में नहीं आए। हाँ। और मैं हा ओकर डायरेक्शन भी करना चाहूँ और भैरा काका के। हाँ। और तब ये पॉइंट लागू होही कि आप हाफ में करो, मैं 90-10 ले दूंगा। अच्छा, अच्छा, अच्छा। काबर कि हमर गोठ बात आप मन ला कैसे लगिस हे, बिल्कुल कमेंट करके बताओ, और चैनल ला बिल्कुल सब्सक्राइब करू, लाइक करू, शेयर घलो करू। तो अउ नवा गोठ पिक्चर के अउ साथ गोठ बात करबो। तो अभी बर अतनेच, मोला दो विदा, जय जोहार, जय छत्तीसगढ़।